कनिया देखा ना ये मनी प्लांट कितना अच्छा बा। एमे पचकी भी फूटेला। तो मम्मी जी ले आइल के बा इतना मुश्किल से तोड़ के। एगो और तोड़ के ले आई है ना, दूसरा शीशी में लगा दे तो जोड़ा हो जाएगी। ना ना मम्मी जी अब हम ना लाइन चुरा के। काहे उनका शौक हो गल बा का? और का मम्मी जी उ कल अपना गेट पे खड़ा होके कहत रही कि कौन हमार मनी प्लांट चुरा के ले गइल, मर जाओ जाके। हमरा से भी पूछत रही कि तू तो ना तोड़लू ह, तो फट से हम कसम में खा ली हनी। ई तो तू बहुते सही कइलू ह। ओइसन समय में फंसल जाला नु तो तुरंत ले कसम खा लिहल जाला, चाहे कोई मरे या जिए। हमनी के का करे के बा? ओसे केकर कसम खइलू ह? मम्मी जी राउर वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। दोस्तों ये वाली वीडियो आप लोगों को कैसी लगी कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा, और अगर अच्छी लगी हो तो अपने फैमिली और फ्रेंड्स में शेयर भी कीजिएगा और सब्सक्राइब भी कर लेम लो।